एने तो पवन सिंह खेसारी में विवाद चलता ही बा। पवनो खेसारी में विवाद चलता। ई मैनेजरों में विवाद हई नया मीटर सुनता नहीं हो। पवन सिंह के एक जना फैन बड़ा। फैन? हां पवन सिंह के एक जना फैन बड़ा। अच्छा कौन है? आके मैनेजर होंगे विशाल सिंह। पैसा ली बाद में विवाद हो जाए। बाद में ओकनी के देखो आई माता रानी की तरफ से बड़े-बड़े पुरस्कार है। भगवान से निहोरा पाता रहे शुभकामना खाती। एक जना पावर स्टार बना पवन सिंह। उनको एक जना फैन बना आके मैनेजर बना विशाल सिंह। एक जना खेसारी लाल यादव के बना मैनेजर जेकर नाम हो विवेक सिंह। ये दोनों हित अपने में लड़का मरता। ये दोनों हितवा अपने में लड़का मरता रस हई देखे ऐसा नहीं भोजपुरी माने इंडस्ट्रीज में होके के चाहिए ऊ कहत रहे कि फ्लाइट के टिकट कटा के आवत नहीं तू रहो ओही जगह पे आ जात रस त साला कुछ नहीं कर सकत आ जात रस त एकनी ई मौगन से कुछ होत हो नहीं बनारस जात रस बनारस मॉल में कदू ए लोग के मीटिंग माने रहे कि आवो फरियाल हो छोड़ी मीटिंग ना रहे बबुआ हां आवत तू फाड़ दो ना तो हम तरह के फाड़ दे लेकिन कुछ ना कहबो सो कुछ ना कहबो सो ई दोनों मौगा के चलबो सो खाली कॉल रिकॉर्डिंग करत रहे खाली कॉल रिकॉर्डिंग बताइए मैं खेसारी लाल यादव के कानून मैनेजर बारे हई विवेक सिंह कानून एम सॉरी बोलत रहे बाप रे ना जी एम सॉरी बोलने वाले आई बात सही बा कि एम सॉरी बोलने वाले ना जी लेकिन हमरा ई कहे के मतलब बा जे जब दोनों लड़त रसो तो लड़ो सो तो नहीं तनी करस फटाफट की एगो सर मर जासो फटाफट के मर जासो एने तो पवन सिंह खेसारी में विवाद चलता ही बा पवनो खेसारी में विवाद चलता ई मैनेजरों में विवाद चलता लेबरो काज ना जी ना तो राइटरो सर हुए बड़ा सो राइटरो हुए बड़ा सो हटाओ ना बात खत्म कर का कहले बनी ई त आधा दिमाग खराब कर देले बड़ा सा आधा दिमाग खराब कर देले बड़ा सा ना जी बाकी जाए दी ओकनी के गोली मारी एकनी दोनों लड़स लेकिन ऐसा ना होके के चाहिए हमारा भोजपुरी इंडस्ट्री में हम खेसारी लाल यादव से भी कहब आ पवनो सिंह से कहब कि अपना अपना मैनेजर लोग को समझावल जाए ना तो सर लोग को हम समझा सर लोग के ई समझाती है ना जी हटाई लड़ा लोगन मोर ये हम आग्रह कर पवन सिंह से और खेसारी लाल से चैनल के माध्यम से इस चैनल के माध्यम से हम संदेश दे रहल बानी कि एक बार लड़ाई ना होके के चाहिए। हम पवन भैया से भी कहब और खेसारी लाल यादव से भी कहब कि एक बार लड़ाई ना होके के चाहिए। भोजपुरी इंडस्ट्रीज ऐसे हमने के माने बड़ा नहीं के हो ऐसे और बर्बाद होता आ बर्बाद के कगार पर मतलब ई हो गइल बा ई सब बर्बादी न हो। जब नाश मनुष्य पे छाता है तो पहले विवेक मर जाता है आ जेकर नामे है विवेक उनकरे विवेक मर गइल बा का हो विवेक भैया मर जा उनकरे विवेक मर गइल बा ना जी हम यह आग्रह करब यह रिस्पेक्ट करब ना जी निहोरा करब आग्रह करब एक बार लड़ाई ना होके के चाहिए। अब चली हमने के जब जलसा महल बनी जा सैड सॉन्ग फरमाइश में ए भैया सैड का बर्थडे आई जेकर हमरा सीताराम भैया के बाबूजी बाबूजी रनी हनु हैं उनका नाम